पैगाम सिंध न्यूज़ में मलिकार पखो बरसां ॻोठ नए आबाद में जमायत इस्लाहुल फुकरा अल हुसैनी जमायत तरफ़ां मीलाद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जलसो मुनक़द कयो, जंहिंमें मौलाना हाफ़िज़ हफ़ीज़ुर रहमान साद, मौलाना अब्दुल गफ़ार करमी ऐं हाफ़िज़ नूर मोहम्मद जाफ़री शिरकत करे खिताब कयो। मुक़र्रिरीन चयो आहे त ॿिन्ही जहाननि जे सरदार मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी यौम विलादत सभिनी मुस्लमाननि लाइ वॾो ॾींहुं आहे। हुज़ूर पाक जन अमन ऐं भाईचारे ऐं मोहबत जो पैगाम ॾेई समूरी दुनिया जे मुस्लमान खे हिक लड़ी में पोए छॾियो आहे। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे अल्लाह तबारक व तआला सॼे आलम लाइ रहमत लिल आलमीन करे मोकिलियो ऐं पाण सगोरा बेशक रहमतुनि ऐं बरकतुनि सां सरशाह हुआ। असां मुस्लमाननि ख़ुशनसीब आहियूं जो असांखे अहिड़े शख्सियत जी उम्मत बणाए मोकिलियो आहे। होॾा नातुकारनि मीर मोहम्मद कासमी, गुलाम नबी कासमी, गौस बख्श हुसैनी, साहब रिनो हुसैनी शान मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में नातू पढ़ी वेठलनि खे झूमाए छॾियो। आख़िर में दुआए खेर घुरी वई ऐं नंगर न्याज़ तक़सीम कयो। नंगेदार आयो मको पयो मकी मने ठार आयो नूर वारो नबी नंगेदार आयो नार रिसालत जशन मल्हायो मदीने जो साईं अची वियो